स्वस्थ दिमाग अवरी तेज याददाश्त हमेशा जरूरी होखेला। चाहे रवा बच्चा होखी, छात्र होखी, स्वतंत्र होखी भा बूढ़ होखे के चाही, दिमाग के हमेशा जवान रहे के चाही, जैसे कि ध्यान, याददाश्त, सीखल आ शरीर के दूसरा अंगन से तालमेल बन सके। यहाँ 5 सबसे बढ़िया खाद्य पदार्थ दिहल गईल बा जवन की आपके दिमाग के शक्ति के बढ़ावेला अवरी आपके याददाश्त में सुधार कर सकता। 1 फैटी मछली, सामन, टूना, अवरी मैकेरल जैसन मछली में ओमेगा 3 फैटी एसिड के भरपूर स्रोत होखेला, जवन की एगो स्वस्थ प्रकार के वसा है जवन की आपके दिमाग के नस के लगभग 50% हिस्सा बनावेला। ओमेगा 3 फैटी एसिड एंटीऑक्सीडेंट अवरी एंटी इंफ्लेमेटरी गुण के चलते अल्जाइमर रोग अवरी याददाश्त में गिरावट के दर के कम कर सकता। 2 जामुन, हार्वर्ड के ब्रिघम में भइल एगो अध्ययन के मुताबिक अल्जाइमर रोग के मरीज में स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी अवरी रास्पबेरी जैसन जामुन खइला से याददाश्त के गिरावट में 2 साल के देरी होखे के बाद कहल गईल बा। शोधकर्ता के कहनाम बाकी ये जामुन में फ्लेवोनॉइड्स होखेला, जवन की पौधा में पावल जाए वाला एगो पिगमेंट है जवन की याददाश्त बढ़ावे में मदद करेला। 3 कैफीन, अगर आप चाय चाहे कॉफी पिए वाला बानी तो आपके लगे से दिमाग के कामकाज में सुधार हो सकता। जर्नल ऑफ न्यूट्रिशन में प्रकाशित एगो अध्ययन के मुताबिक रोज चाय चाहे कॉफी के सेवन करे वाला लोग के दिमाग में चाय अवरी कॉफी में मिले वाला कैफीन के चलते बेहतर कामकाज भइल, जवन की फोकस अवरी याददाश्त बढ़ावेला। 4 टमाटर, टमाटर में लाइकोपीन होखेला जवन की एगो संभावित एंटीऑक्सीडेंट अवरी एंटी इंफ्लेमेटरी यौगिक है जवन की खून के संगे दिमाग तक पहुँचे में सक्षम होखेला अवरी दिमाग के बचावे अवरी याददाश्त के नुकसान से बचावे में मदद करेला। 5 कद्दू के बीज, कद्दू के बीज में जिंक, मैग्नीशियम अवरी विटामिन बी भरपूर मात्रा में होखेला जवन की सेरोटोनिन अवरी डोपामाइन जैसन हार्मोन के ज्यादा उत्पादन करके याददाश्त बढ़ावे अवरी अवसाद के कम करे में मदद करेला।